नहीं, नहीं, मोला मत मार गा बबा, मत मार, मत मार। नइ चोरात रहेंव मैं, नइ चोरात हंव, नइ चोरात हंव। हाँ, उही गोलू टूरा हरे, गोलू ह, उही चोरावत रहिस हे, मैं नइ चोरात हंव, मैं नइ चोरात हंव, कुछ नइ करत हंव मैं। देखे टूरा ल, अभी तक सुतेच हे। मैं नइ चोरात हंव गा बबा, मैं तो बस देखत रहेंव मेर खड़े होके, मैं तो कुछू करतेच नइ रहेंव, काबर मारत हस मोला, मत मार ना गा। ये टूरा के तो रोज के इहीच हाल हे, का का करत रही दिन भर, तहन रात कन सोथे तहन सपनावत रही। उठ ना रे, अउ कतना देर तक सुतबे रे, उठ। तेहा अइसे में नइ मानस, रुक जा, पानी लान दे एक बाल्टी। एक बाल्टी पानी? काबर लाबे एक बाल्टी पानी ला? तोर आरती उतारे बर लाहूं रे एक बाल्टी पानी ला। नहीं, नहीं, ते पानी वानी मत ला, मोला अपन आरती वारती नहीं उतरवाना हे। सुते रह ना रे, काबर उठ गेस? अभी तोर टाइम नहीं होय हे। अउ सुत आराम से एक आध दू घंटा। हाँ, सुतहूं तहन पानी ला के डाले बर। अइसे में तो खुले नहीं तोर नींद ह। पानी पड़थे मुंह में तभे नींद खुलथे तोर। माँ सुन तो, सुबह सुबह ले अइसने पानी वानी डाल के मोला मत उठाय कर तो ते ह। अभी तो पानी डालेच नहीं हंव मैं, हाँ। अउ पानी वानी मत डाले कर कहिके मोला हे करत हस। कहाँ डाले हंव पानी रे? अभी बस तो नहीं डाले हस, तहन रोज तो उसने पानी डाल डाल के उठाथस मोला। तेह बात से मानने वाला भूत नो हरस रे, तेह लात से मानथस, तेकर सेती उसने करे बर लगथे बेटा मोला। मैं ह भूत हरों त भूत के दाई ह का होइस? तेह चुड़ैल हरस? वाह रे टूरा, अभी एक थपड़ा परही त सबो निकल जही तोर। कहावत हरे रे, लात के भूत बात से नहीं माने, अइसे कहिके। तिही ल बोले हंव मैं ह। तेह त मुही ल चुड़ैल बनावत हस। कोन माँ ह अइसने सुबह सुबह ले एकदम ठंडा ठंडा पानी ल अपन लइका के ऊपर में डालत होही? तोर जइसे लइका रहत होही, तेकरे माँ मन ह डालत होही, अउ कोन ह डालही? भइगे, भइगे, रहन दे, बंद कर तोर। जा, अब चाय नाश्ता के इंतजाम करबे। आज तो जेठौनी हरे रे, भुला गेस का? नइ रहस का उपास ए साल? चाय नाश्ता खोजत हस। अरे, आज जेठौनी हरे ना, भुला गे रहेंव माँ मैं ह। जा जल्दी नहा धो ले, अउ तहन पूजा पाठ के पूरा सामान ला लाबे, गन्ना वन्ना सब सामान ला, ठीक हे? हाँ माँ, ठीक हे, मैं नहा धो लेथंव, तहन सब सामान ला ला दूहूं, ठीक हे? चल ठीक हे, जा नहा धो ले, फ्रेश हो जा, मैं चाय वाय बना देथंव, पी लेबे, ओकर बाद तहन चल देबे सामान ले बर, ठीक हे? हाँ ठीक हे, जा चाय बना ले तें। आज तो मजा आ जही यार, शाम कन दिवाली में बचे रहिस ते सब फटाका मन ल फोड़हूं आज। चलो अब जल्दी से नहा धो के तैयार हो जाथंव, तहन जाहूं सामान ले बर। संगवारी हो, हो गे तुम्हर मन के तैयारी? कुछ सामान वामान ल भुला गे होहू त बने सुरता कर लेवो, नहीं तो फिर दाई मन के गुस्सा से नहीं बाच सको। देखेव नहीं मोर दाई ला। चलो यार, नहाना चाहिए, बहुत टाइम हो गे, तहन सामान बर भी जाना हे। मैं गन्ना ले बर तो आ गे हंव, लेकिन इहां तो कोनो दिखते नहीं हे, कहां कहां चल दे सब? कोनो नहीं हो का गो? काय रे पकलू, का होगे? कुछु नहीं गा, मोला गन्ना के जरूरत रहिस हे, तहूं गन्ना ले बर आस का डॉक्टर साहब? हाँ बता ना, कतना कन गन्ना चाहिए? मैं ही तो बेचत हंव रे। ते मजाक करथस का गा? मैं हा कोई मजाक उजाक नहीं करत हंव, गन्ना बेचई हा मोर पार्ट टाइम बिजनेस हरे हु। ले तो ठीक हे, फिर दे मोला गन्ना। ले देख ले, अपन पसंद से छांट के लेग जा, जतना कन लेगना हे तेला। सबो गन्ना मन ह ठीकेच लगत हे, लेग जाथंव एदे मन ला। ले तो ठीक हे डॉक्टर साहब, मैं जात हंव अब घर। ले ठीक हे जा, अउ लगही त आ जाबे, ठीक हे? हाँ ले ठीक हे। सबो सामान आ गे। चलो यार, मैं बहुत थक गे हंव, थोड़ा देर आराम करना चाहिए। मम्मी, ए मम्मी, कहाँ हस ओ? सब सामान ला ला दे हंव, एदे, इही मेर हे, ठीक हे? सब सामान आ गे, ले बने करेस। कुछु ल भुलाए त नहीं हस रे? नहीं भुलाए हंव कुछु ला, आके देख ले दे, सब सामान आ गे हे। हव, एदे आतेच हंव बेटा, एदे, एक कन रुक, आत हंव, आत हंव। लिस्ट में रहिस ततना सबो सामान ला लाहस ना? हव, सब सामान आ गे हे, ते चिंता मत कर, सबो सामान आ गे हे। गन्ना ल भुला गेस का रे, दिखत नहीं। कहाँ हे गन्ना, लाहस ते नहीं लाहस? तहूं मम्मी कैसे बात करथस, मेन चीज ला भुला जहूं? लाए हंव गन्ना ल तको, वो तुलसी चौरा में सजा के रख दे हंव। बने करेस बेटा, बने करेस। ले चल ठीक हे, अब टाइम भी हो गे हे, ले पूजा करबो अब, आई। ले ठीक हे मम्मी, ते सामान मन ल पूरा चेक कर ले अउ पूजा के पूरा तैयारी कर लेबे, पूजा करबो तहन। अउ ले ठीक हे बेटा, मैं सब सामान मन ल देख लेथंव, ओकर बाद फेर तहन पूजा के तैयारी करबो। ले ठीक हे भाई। आना बेटा पकलू, पूजा करबो रे। आ गेस बेटा, ले चल पूजा कर लेथन अब भाई। हव ठीक हे माँ, चल पूजा कर लेथन अब। बोलो तुलसी मैया की जय। चल ठीक हे बेटा, पूजा घलो हो गे अब। जय जय कर ले तुलसी मैया के। ले माँ, तहूँ आशीर्वाद दे मोला। खुशी रह बेटा, खुशी रह। त ठीक हे संगवारी हो, तुमन सबो झन ला मोर अउ मोर मम्मी के तरफ से तुलसी विवाह के बहुत बहुत शुभकामना।